बराह रास्त आपको कराची लिए चलेंगे, जहां पे पाकिस्तान पीपल्स पार्टी के रहनुमा नासिर हुसैन शाह मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। है, तर्जुमान है, उनके दीगर सूबों में जो लोग हैं वो सब अच्छा की बांसुरी बजाते हैं और कहते हैं कि जी सब अच्छा है, और बल्कि जब उनसे कोई पूछे, आप मीडिया पूछे, तो वो तनकीद पिछली हुकूमतों पर डाल देते हैं। अब वो चीज़ रह गई, ये जो हमेशा हर चीज़ डालते हैं, अब ये अपना जवाब दें। और फिर मीडिया को पाबंद करने के लिए कि मीडिया इनके झूठों को, इनके झूठे दावों को तायद करे और मीडिया भी इनके गुण गाए, तो इस तरह के बिल लाए जा रहे हैं, इस तरह के कवानीन लाए जा रहे हैं जो मार्शल के अदवार में भी नहीं आए। तो ये इस वफाकी हुकूमत की कारकर्दगी है जो मुल्क के लिए इंतहाई ख़तरनाक है। इसीलिए मेरे चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब या दीगर जो अपोजिशन की पार्टीज़ हैं वो मिलकर इसी जदोजहद में हैं कि जितना जल्द हो सके इस वफाकी हुकूमत से जान छुड़ाई जाए। आपके कोई क्वेश्चन हो तो बता दें। शाह साहब, आज सहाफ़ियों ने एहतजाज किया और सिंध असेंबली से हमने आज मुतालबा किया कि करारदाद पास करें, तो आप इस हवाले से एक तो आज करारदाद पास हो गई, उसकी शुक्रिया भी हम अदा करेंगे मीडिया की तरफ से। दूसरा ये कि पीपल्स पार्टी इस हवाले से अमली मैदान में कब आएगी, क्योंकि अब तो बर्दाश्त ख़त्म हो गई है लोगों की। देखें, अमली मैदान में हम हैं। मेरा चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी साहब वहाँ पे जो भी एहतजाज हुआ है वहाँ पे ख़ुद उन्होंने शिरकत की है, मीडिया की सपोर्ट में हैं, और सिंध हुकूमत और पाकिस्तान पीपल्स पार्टी का स्टैंस हमेशा वाज़े है, क्लियर है कि हम मीडिया पर किसी किस्म की पाबंदी, किसी किस्म की कदगन और उनके ख़िलाफ़ कोई भी एक्शन है उसके ख़िलाफ़ हम बिल्कुल हैं और उनकी मीडिया की सपोर्ट में हैं। आपने देख लिया कि जो बिल हमने यहाँ पे पास किए या मीडिया के लिए जो भी सिंध हुकूमत कर सकती है उसमें हम लोग कर रहे हैं, और इस दफ़ा भी हमारे बजट में भी पीपल्स मीडिया सपोर्ट प्रोग्राम भी है ताकि मीडिया के लोगों को मुकम्मल सपोर्ट किया जा सके। तारीखी महंगाई का जिक्र कर रहे हैं, सिंध हुकूमत का महकमा तालीम भी तारीखी जो है वो महंगी तरीन डेस्क खरीद रहा है, जो कि मुल्क की तारीख में कभी नहीं खरीदी गई इतनी महंगी डेस्क। देखें, उसके लिए वजाहत जो है वो जो मिनिस्टर साहब हैं वो दे चुके हैं, और हम चाहेंगे कि आप सब भी उसमें आकर उस चीज़ को चेक करें। अगर वाकई कोई इस तरह की बात है तो ऐसा नहीं होना चाहिए, और ख़ुद मिनिस्टर साहब भी कह चुके हैं, और उससे जो पहले मिनिस्टर हैं हमारे सईद गनी साहब, उन्होंने भी कहा है। तो आपको तवस्सुत से मैं ये यकीन दिलाता हूँ कि ऐसी कोई बात नहीं होगी, बल्कि इल्ज़ामात तो लगाए जाते हैं और इल्ज़ामात लगाने की हर किसी को इजाज़त है, लेकिन पाकिस्तान पीपल्स पार्टी या सिंध हुकूमत ऐसी किसी चीज़ में इन्वॉल्व नहीं है। हर चीज़ ट्रांसपेरेंट है और बिल्कुल इंटरनेशनल या नेशनल जो कॉन्ट्रैक्टर हैं उनके सामने ये रखी गई थी। पूरी कमेटी हैं, दीगर चीज़ें हैं, तो उस पर इंक्वायरी भी हो रही है। मेरा तो ये सवाल है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी की मुखालिफ जो सिंध में जीडी है उसमें अब JUI में शामिल हुई है। गुज़श्ता रोज़ एक इजलास हुआ जिसमें JUI के रहनुमा शरीक थे। वफाक में PTI की ताबी है, सिंध में JUI तो उन पर इताद कर रही है और पीपल्स पार्टी के मुखालिफ एक इताद बना रहे हैं। आपको लगता है कि आइंदा इलेक्शन में लाड़काना समेत सिंध में ये इताद आपको शिकस्त देगा? देखें, ये इत्तेहाद, ये गठजोड़ पुराना है, नया नहीं है, ये हमेशा से साथ हैं। लेकिन एक चीज़ जिस पर बहुत हैरत है और जो आप सबके लिए भी तवज्जो तलब है वो ये है कि PDM जो है, और ख़ास तौर पर उसके सरबराह जो मेरे लिए इंतहाई काबिल इज़्ज़त व एहतराम है मौलाना फजल रहमान साहब, उनकी पूरी जदोजहद का मकसद जो है वो PTI की वफाकी हुकूमत के ख़िलाफ़ है। और यहाँ उसके बरक्स यहाँ सिंध में जो JUIF है वो इत्तहादी है GDA से या जो भी वफाकी हुकूमत के एलाइज़ हैं, बल्कि PTI से भी। आप वो मीटिंग्स देख लें जिसमें PTI के वफाकी वज़रा भी शामिल हैं, और वो JUIF की जो मेहमान नवाजी में लाड़काना में जो मीटिंग हुई थी जिसमें इनके वफाकी वज़रा भी शामिल थे, सूबाई इनके जो अहदेदार हैं वो भी शामिल थे। बल्कि क्या आपको बदीन का इलेक्शन भूल गया कि बदीन क्या जो अभी बाई इलेक्शन था
جس میں بڑے پہلوان ہیں جی ڈی اے کے, پی ٹی آئی کے اور دیگر لوگوں کے, جب بائی الیکشن میں ان کو کوئی اور نمائندہ نہیں ملا تو انہوں نے جے یو آئی ایف کے نمائندے کو کھڑا کیا اور اس کی سپورٹ کی. لیکن اللہ کی مہربانی سے, بدین کی عوام کی طاقت سے, جنہوں نے میرے چیئرمین بلاول بھٹو زرداری صاحب کے ویژن کو سپورٹ کیا, ان کی ضمانت ضبط ہوئی اور ہمارا جو ایم پی ہے وہ بڑی لیڈ سے وہاں پہ جیتا. تو یہ تو ان کا, یہ سوال آپ کا بنتا ہے کہ آپ جب بھی بات ہو, مولانا صاحب آئیں یا دیگر ان کے لوگ آئیں, تو آپ ان سے پوچھیں کہ بھائی یہ کیا ہے, یہ کس کے حکم پہ ہو رہا ہے, یہ کس کی طرف سے اشارہ ہے کہ ایک طرف تو آپ پی ٹی آئی کے خلاف جد و جہد کر رہے ہیں اور دوسری طرف آپ ان کے اتحادی بنے ہوئے ہیں صوبہ سندھ میں. شاہ صاحب, برسات کے بعد شہر کے مختلف علاقوں میں, سڑکوں میں, ایسے علاقوں میں سب قابل خراب ہے, سڑکیں خصوص کے شکار ہو گئی ہیں اور متعلقہ بلدیاتی اداروں کے اقدامات اس دفعہ کا شکار نظر آتے ہیں کہ لیکن ادارے. اس حوالے سے آپ کو یہ اقدامات کی ہدایت کریں گے تاکہ شہریوں کو ریلیف مل سکے, کافی پریشانی میں. دیکھیں, بالکل جہاں جہاں شکایات ہیں وہاں پہ وہ دور کی جا رہی ہیں, ان کا ازالہ کیا جا رہا ہے. لیکن جو برسات ہوئی یا بھی اور بھی فور کاسٹ ہے جس کے لیے ہم نے تیاری کی ہوئی ہے, آپ نے دیکھا ہے کہ اس دفعہ 44 میں سے 3 بڑے نالے ہیں کے ایم سی کے, وہ این ڈی ایم اے صاف کر رہی ہے, اور بقایا 41 نالے جس میں سے 7-8 نالے, ان 3 نالوں جتنے ہیں وہ سندھ حکومت نے صاف کرائے ہیں. اور اس کے ساتھ ساتھ پہلی دفعہ ڈی ایم سی کے بھی جو 500 کے قریب چھوٹے بڑے نالے ہیں وہ بھی سندھ حکومت نے صاف کرائے ہیں, جس کی وجہ سے صورتحال ظاہر ہے کچھ بہتر رہی ہے. پھر ہمارے جو ایڈمنسٹریٹر ہیں مرزا وہاب صاحب, وہ پوری رات روڈ پہ رہے, پورا دن, اور ظاہر ہے جب کوئی رسپانسبل روڈ پہ ہوتا ہے تو جتنا عملہ ہوتا ہے اداروں کا, جس میں کے ایم سی, ڈی ایم سی, واٹر بورڈ, کے ڈی اے, وہ سب, اور سالڈ ویسٹ والے وہ بھی روڈ پہ تھے, تو کافی بہتری آئی. لیکن جہاں جہاں ٹوٹ پوٹ کے روڈ شکار ہیں ان کو ہم بہتر کر رہے ہیں. لیکن یہ جو بھی فور کاسٹ ہے, ابھی تو بارش آنی ہے, ابھی تو اس کو ہم نے فیس کرنا ہے تاکہ شہریوں کو زحمت سے بچایا جائے. اچھا, پیٹرول کی قیمتوں کی بات کی, وہ تو وفاقی وزراء تو کہہ رہے ہیں ابھی بھی پورے ملک میں دنیا سے کم ہے ہمارے پاس جو پیٹرول کی پرائسز ہیں, اس پر آپ احتجاج کریں. دیکھیں, میں آپ کو ایک عرض کروں, وفاقی وزراء اور سب لوگ, تو میں نے آپ کو کہا نا کہ یہ اتنے جھوٹے ہیں اور ایسی جھوٹ بولتے ہیں کہ جیسے سچ کا گماں ہو. اب وہ کنوؤں کی بات کرتے ہیں, تو پہلے جب قیمتیں بڑھتی تھی تو کیا پاکستان میں کنویں تھے؟ اس وقت کے پرائم منسٹر, آج کے پرائم منسٹر جب اپوزیشن میں تھے تو کہتے تھے جو پرائز بڑھتی ہے وہ سب اس میں سے یہ کرپشن ہوتی ہے اور یہ ہوتا ہے. آج وہ جب تاریخی اس میں سب سے زیادہ قیمت ہوئی ہے تو آج وہ چپ ہیں, آج وہ آئیں بائیں شائیں کر رہے ہیں اور یہ جھوٹ بول رہے ہیں. میں نے کہا یہ اتنے جھوٹے ہیں, یہ آزما لیجئے گا. یہ سیب کھا رہے ہوں تو کہیں گے ہم آڑو کھا رہے ہیں, آپ اگر ان سے پوچھیں. اور ایک دو تو ایسے جھوٹے ہیں, چلیں سیب اور آڑو کی تو مشابہت ہے نا آپس میں, ایک کہے گا کیلا کھا رہا ہوں یا کہیں گے انگور کھا رہا ہوں. یہ ایسے جھوٹے, ان کی باتوں پہ نہ جائیں. اچھا شاہ صاحب, سنا ہے کہ خان صاحب کے سی آر کا افتتاح کرنے آ رہے ہیں, جبکہ کے سی آر کا افتتاح شیخ رشید اس سے پہلے کر چکے. کوئی ایسا ایشو نہیں ہے. اس وقت بھی جن چیزوں کا افتتاح کیا جا رہا ہے اور بڑے شادیانے بجائے جا رہے ہیں, اب ہم سوچ رہے ہیں کہ کون سے وزیر اعظم کا شکریہ ادا کریں. جو موجودہ کپتان صاحب ہیں یا میاں نواز شریف صاحب کی وہ اسکیمیں ہیں, یا بعد میں عباسی صاحب تھے ان کی, کیونکہ ساری اسکیمیں بہت سارے فنڈ تو اس وقت کے ہیں اور یہ اب اپنے نام کر رہے ہیں. بلکہ کے سی آر یا دیگر جو بھی چیزیں, دیکھیں میں وضاحت کر دوں کہ یہ جو صرف اعلانات کرتے ہیں, پریکٹیکلی کام نہیں کرتے, بجٹ میں وہ چیزیں نہیں ہوتی جو ان کے اعلانات ہیں. لیکن کچھ بھی یہ کریں ہم ان کو ویلکم کریں گے, سپورٹ کریں گے. کے سی آر کا پروجیکٹ ہو, سندھ کی بہتری کے لیے کوئی اور پروجیکٹ ہو, ہم ان کے لیے حاضر ہیں. ہم صرف ان سے یہ کہتے ہیں کہ صرف اعلانات نہ کریں بلکہ عمل کریں, یہ چھڑا آسرا نہ جو. اچھا یہ بتائیے گا, یہ جو ایم این اے کام کرا رہے ہیں اور سڑکوں کا آپ نے, ایک تو 3 ہٹی والا برا حال ہے, اس کے علاوہ دوسری جگہوں پہ بھی انہوں نے جو کام کیا وہاں سیوریج لائنیں بھی انہوں نے بٹھا دی ہیں, پانی کی لائنیں بھی بٹھا دی, اس حوالے سے کیا کہتے ہیں؟ دوبارہ کیجیے گا.
ये एमएनए जो है अपने फंड जी जी, देखिए मैं आपको अर्ज करूँ, कोऑर्डिनेशन क्या है जी बिल्कुल आपकी और जी, देखिए हमने के दरमियान? देखिए मैं आपको अर्ज करूँ, हम तो उसके लिए हाजिर हैं। सिर्फ एक चीज़ ज़रूर हो रही है कि दूसरे सूबों के लिए बड़े बड़े प्रोजेक्ट हैं, मोटरवेज़ हैं, अरबों खरबों के लिए प्रोजेक्ट हैं, और हमारे लिए यूसीज और दीगर चीज़ें गलियां बनाने के हैं, लेकिन हम उसमें भी बिल्कुल रुकावट नहीं है। लेकिन वो तरीक़ेकार होता है। चीफ सेक्रेटरी साहब के यहाँ मीटिंग हुई है, वो जो इनका PWD का महकमा है या दीगर हैं, वो उनको कहा है कि भाई कोऑर्डिनेशन में रहें, आप अपना प्लान दें, उसका प्रॉपर एस्टिमेट बना के लाएं, और फिर ये भी है कि डुप्लीकेशन ना हो। बहुत सारी ऐसी स्कीमें जो ऑलरेडी हमारी ADP में, KMC में, DMC में, सिंध हुकूमत के उसमें, KDA में वो स्कीमें मौजूद हैं, वाटर बोर्ड में वो स्कीमें मौजूद हैं। तो हमने कहा है कि कोऑर्डिनेशन से आएँ। फिर आपने देखा होगा कि जाके वो लाइनें अगर वो है कि वो जाके एकदम जो बड़ी लाइन होती है उसमें लगा देते हैं, जो मेन लाइन है उससे ख़तरा होता है, उसके बर्स्ट होने का ख़तरा होता है। तो ये कोऑर्डिनेशन के लिए कह रहे हैं, हम वेलकम करते हैं, आएँ बिल्कुल काम करें हम।